नू बता, के चाहवै सै तू? हैं? के कमी छोड़ दी हमने? बोलेगा किमे? तन्नै मुंह कानी देखता रहेगा? के कह्या तू तेरे चाचे ताईं? हैं? के कह्या था? रिश्ता तुड़वाण की कही थी। क्यों? कोनी करणा ब्याह। क्यों ना करणा? इसने बताओ, लाट साहब ने ब्याह कोन्या करणा। कितने मुश्किलां तै तो यो रिश्ता पक्का करवाया सै, अर इसे रिश्ते बार बार ना पावै। भाई नरेंद्र, बात सुण ले, यो एक दिन का काम कोनी, ठीक है? तेरे तै कही थी ना, अभी छोरी देखण लागे, ब्याह करांगे इब तेरा। इसे इसे रिश्ते रोज रोज कोनी मिल्या करै सै। मामा, फिर भाई जद ए नाट गया था, क्यों हंगा कर रहे हो? बार बार एक बात अच्छी नहीं होंदी। छोरी, तू बीच में ना बोल्या कर, तन्नै के बेरा रिश्ते नात्या का, हमनै सोचणा सै के अच्छा है के बुरा सै। बोला नाट गया था, यो तो सारी उम्र नाटी जागा, इसका के ब्याह कोनी करां हम? तो म्हारी जिम्मेवारी निभावां। बस भाई, बहुत सुण ली इन दोनों की, इन्नै जो मनमानी करणी थी ना वा कर ली। अर तू कान खोल के सुण ले, जे इब नाट्या ना इस रिश्ते खातर, तो अपणी माँ का मर्या मुंह देखेगा। अर जे अपणी माँ नै जिंदा देखणी चाहवै है, तो हाँ भर दे चुपचाप बस। ल्यो, लाट साहब भीतर नै चल्या गया। बेबे, मेरी बात सुण, तू भी बावली हो रही है। या बात कहणी तन्नै के जरूरी थी? नया खून सै यो, के बेरा के सोच जाएगा, अपणे चार पांच कोनी। कोई बात ना, किमे ना सोचै यो, मन्नै बेरा है, मेरा बेटा सै यो। माँ, इतना ना किमे हो जाओगा ना, इतना शांति कोनी पड़ै तेरै। के बात, तेरे तै न्यारी समझाणी पड़ेगी के? हम किमे करण लाग रहे, किमे गलत ना कर दे, आई समझ में? ये तो हाथ की तू भी खावेगी, बहुत सुण ली मन्नै तेरी। अरे बीच में बोलण लाग रही है, किमे काम धंधा कोन्या के तन्नै, काम कर ले ना अपणा जाके। दोनों बहन भाइयां नै बेरा ना के सोच राखी सै। बेरा कोनी के बतळा रहे हैं, मानना तो कोनी, वा उस तै ऊपर कै, यो उस तै ऊपर कै, हैं? फिर इनका मानण तै ना मानण तै के होवै सै? करणा हो तो रिश्ता आपां नै करणा है। वा बात तो ठीक सै, जब ब्याह पाछै तमाशे करण लग गया तो और यो फिर कहण जोगे भी कोनी रहांगे, इबे तो बात हाथ में सै अपणे। के बावळा सै यो जो ब्याह के बाद में इतने तमाशे करेगा, इसनै के दिखदा कोन्या किमे? बेबे देख, मेरी बात सुण, मैं तो नू सोचूं सूं, भाणजा का अर भाणजी का मेरा आगे ब्याह हो जा, बढ़िया इनका काम चल जा। ये थोड़े सुख के दिन आए थे, नहीं सदा तन्नै दुख के दिन भोगे सैं। मेरा जीजा था, छोटे छोटे छोड़ के मर्या था इननै। वा बात इननै के बेरा, ये तो नू सोचै हैं, जितने बड्डे सां ना, उतने ही बड्डे थे हम। कोई दुख तकलीफ ना देखी म्हारी माँ नै। बाकी मानण का है कोनी यो। रहण दे, यो के, इसकी छाया भी मानेगी। चलो ठीक सै, जो होगा वो देखा जाएगा, इब के करां? ले, खेत कानी जाणा तो चाल है के? चाल, अपणा तो के तो खेत का ही काम सै, के बाड़े का सै, बस। के करूं, यो काम भी तो जरूरी सै, घरां बैठे के पार पड़ै है। देवर, सै के किमे आराम? हाँ भाभी, सै आराम, चल रही है दवाई। लेट्या रह बाहर, बैठ क्यां तै गया? ना, लेट्या लेट्या कड़ दुखण लाग ज्या भाभी। मैं तो नू कहूँ थी, ये उरे तै दवाइयां तै ना फर्क पड़दा, तो रोहतक तै ले आंदा। ना, सै थोड़ा बहुत फर्क। चलो, ठीक सै, हो जाएगा आराम, दवाई पाणी लेंदा रहिए टाइम पे। अर नू कहूँ थी, देख देवर, तन्नै बेरा सै ना, जिसे बाळक मेरे हैं ना, उसे ही तेरे हैं। अर ब्याह का टाइम सै, सुख शांति तै यो ब्याह होण दिए, बीच में भांजी मारण आळा काम ना करिए, तेरे आगै हाथ जोड़ूं सूं। तो भाभी, मैं कौन सी के कहूँ हूँ? मेरे पे तो खुद पे चले भी कोनी जांदा। बता, मैं क्यां नै ब्याह बिगाड़ूंगा तेरा? देख देवर, पीछे जो कुछ भी बात हुई है, सब बातां का तन्नै बेरा है। अर नरेंद्र का के, वो तो बाळक बुद्धि है, ज्ञान कोन्या उसनै, पर तन्नै बेरा है ना, मेरे पे जो ये जिम्मेदारी है, मैं भी नू ही चाहूँ सूं कि टाइम तै ये सारी जिम्मेदारी निभा दूँ। ठीक सै भाभी, जो तेरी जिम्मेवारी है, वा निभा तू। अर वो तो बाळक सै ले, उसनै कह दी, अर मन्नै उसकी सुण ली। कोई बात ना देवर, मैं तो इतना ही चाहूँ सूं। देख, तन्नै बेरा है ना किन हालातां में पाळ पोस के बड्डे करे हैं ये। अर बस गाम राम का के सै, ये बोलण के है नू। अर मेरे जे भाई नै रिश्ता करवा दिया तो किमे गलत तो करवाया ना, भई हाँ किमे गलत करवाया हो। मैं भी तो यही चाहूँ हूँ, बस जितना जल्दी हो सके यो ब्याह हो जे। ना ठीक सै, ले घरां बाळक आ जाएंगे अपणे। हाँ, अर तन्नै बेरा ना, इतना खर्चा उठाण की मेरी वो पहुँच कोन्या, कभी मैं डबल डबल खर्चा कर दूँ। जिब्बे बस या आई थी दिमाग में, कि दोनों एक खर्चे में सलट जाएंगे, अर घणा कर्जा भी ना होगा सिर पे। ना भाभी, तेरी सोच ठीक सै। मैं तो यही चाहूँ थी, भई देख, तन्नै बेरा ना, पहला लगा ले, लास्ट लगा ले, यो ही ब्याह सै, सुख शांति तै निपट जे अर पूरा परिवार हो कट्ठा। परिवार तो भाभी वा ए बात सै, कट्ठा ही है, परिवार कड़ै जावै था, धूम धड़ाके तै कर तू ब्याह। ठीक सै देवर, यही उम्मीद करूँ थी मैं। मेरे तो यही बात दिमाग में चालै थी, मखा एक देवर सै, वो भी जे ब्याह में ना आया तो सारे नू कहेंगे, ले, इसका देवर ही ना आ रहा। तन्नै बेरा है ना, लोग बात बणांदे आणी वार ना लगावै। देख भाभी, देख, ब्याह में आण की ना आण की तो मैं कह नहीं सकता, तन्नै बेरा है, मेरे पै खाट तै ऊपर कोनी लिकड़्या जांदा। कोई बात ना, तो इब दवाई चालण लाग रही है यार, पहला दिखण लाग रहा है, पहला तै भी घणा आराम सै। ब्याह के दिन आवैंगे, उतने तो बिल्कुल ठीक हो जाएगा, चिंता ना करे तैं। फिर वा बात सै भाभी, मैं ब्याह में आऊंगा कि मीठा माठा खाया जाएगा, शुगर मेरा ऊं सै। कोई बात ना, तेरी भाभी ने सारो ज्ञान सै, इसा किमे खाण ना दूं मैं, आई समझ में? चाहे कान पकड़ के नू समझाणा पड़ेगा, या चीज खाणी है या ना खाणी, ठीक है ना? ठीक। नू बता के बेटे के ब्याह में नाचणा कोन्या? हाँ, नाचा देंगे। हाँ, तो फिर? आशीर्वाद भी दूंगा मैं। हाँ, तो वाही तो बात सै ना। फिर? चलो, ठीक सै, अपना ध्यान राखिए अर छोरा के हाथ में रोटी भिजवा दूँ, हैं? ठीक सै भाभी, चाय बनवा दी थोड़ी सी। ना, ना, चाह कोन्या पीती मैं। ठीक। आऊँगा ब्याह में, यो तो दवाई ल्यूँ हूँ मैं, और फिर ना ल्यूँ फिर के है? तेरे ब्याह में बावली हो रही है, देखूँ दिखा किसा कि तू ब्याह करेगी। मेरी बात सुन, शायद तन्नै सारी बात का कोनी बेरा, अर जो मैं कहूँगा वो ध्यान तै सुन लिए। पति पत्नी का अपना रिश्ता बाहर है, पूरा भीतर नहीं। अर रही बात, जितनी कोशिश हो सके उतनी मेरे तै दूर रहिए, पास आने की जरूरत ना है। वो क्यों बोलो हो? सही कहण लाग रहा हूँ, यो ब्याह मेरी मर्जी तै ना होया, बल्कि घरक्यां ने जबरदस्ती करया है। माँ ने मरण की धमकी दे दी थी मेरे ती, मैं मर जाऊंगा अगर ब्याह नहीं करया तो। थारी जबरदस्ती के कारण मेरी जिंदगी खराब होगी वा। उस चीज तै मन्नै कोई मतलब कोनी, तेरी जिंदगी बर्बाद हुई है या संवरी है, वो घर के जाणै अर तू जाणै। थामने तो आसानी तै कह दी या बात, या ये बात मेरे घरक्यां ने बेरा लागी, फिर उन पे के बीतेगी? उस चीज तै मन्नै कोनी बेरा, अर ना मेरा कोई मतलब है। अक तेरे घर पे के बीतेगी, तेरे पे के बीतेगी। मन्नै अपनी जो बात थी ना, वे तेरे ती बता दी। मेरे पे जोर खाण लाग रहा है, तेरे घरक्यां ने कह दे, मेरी जिंदगी बच जाती। वा तू जाणे अर मेरे घर के जाणे। अगर तन्नै कोई एतराज है तो मेरे घरक्यां तै बात कर अर अपने घर ने जाके बैठ सकै तू। और तेरे धोरे बैठूंगी, बात करके ना मैं तो इब्बे जाऊंगी। बेशक कर ले बात। ठीक है। या सिर्फ लास्ट घंटी है, इब की बार इसने नहीं उठाया ना, ना तो मैं करूँ, ना मैं शक्ल दिखाऊँ। हेलो। हेलो। हाँ क्रिश। के बात है, तू फोन क्यां तै कोनी उठाता? अरे यार, थोड़ा काम में बिजी हो रहा था मैं, जिद कोनी उठाना पाया। इसा भी के काम हो गया जो तू फोन भी नहीं उठा सकता? मिलूंगा ना, जिद बताऊंगा तन्नै के काम था, के नहीं था। फोन पर इतनी लंबी चौड़ी कहानी मेरे तै बताई कोनी जा। लंबी चौड़ी कहानी? इसा के हो गया? अरे होया तो कुछ कोनी बेटा, फिर भी नू है, फेस टू फेस बताऊंगा तन्नै। Face to face? तन्नै एक महीना होगा अपनी शक्ल दिखाए, कद बताओगा इसा? यार मानू हूँ मैं कोनी आन पाया, काम में उलझ रहा था। समझ तू यार, तू नहीं समझेगी तो और कुण समझेगा? के ना समझती मैं, मेरे तै फालतू तन्नै कोई समझ भी नहीं सकता। अरे मन्नै बेरा है तो ठीक है, मैं परसों आ जाऊंगा। ये फोन पे क्यों सारी भड़ास काढण लाग रही है तू? फिर कद आओगा, जल्दी बता। कह तो दी, परसों। ठीक है, परसों अगर जै तू नहीं आया ना, तो ध्यान राख लिए। बेटा। हाँ माँ। वो पीसणा करण की कही थी, कर दिया? भूल गई माँ, इब कर दूंगी मैं। कोई बात ना बेटा, वो पीसणा तो मैं कर लूँगी, पर मन्नै एक बात बता, कई दिन तै मैं देखण लाग रही सूं, उदास उदास सी रहवै है, किमे बात सै के? ना माँ, बात तो कोनी। बेटा, के सोचै सै तू? मन्नै किमे बेरा ना लागता? इब तो ब्याह नै भी 15-20 दिन हो लिए, जी ना लागता हो तो वा बता दे, या फिर नरेंद्र ने किमे कही है तेरे तै? ना, उन्हां ने तो कुछ कोनी कही मेरे ती। नई नई आई हूँ, जी को लागे, घरक्यां की याद आवे। ले, इतनी सी बात फिर मेरे तै बता देंदी, 5-6 दिन खातर घर नै जा आ। घर जाके वापस आऊंगी ना, तो और जी कोनी लागेगा, और जी तो मन्नै उरै ही लगाणा पड़ेगा। हाँ बेटा, या बात तो ठीक कहण लाग रही है। फिर एकदम तै जिब घर छोड़ के आवै है ना, तो घर की याद तो आया ही करै है। कोई ना, नरेंद्र नै कह दूंगी, वो दिनों दिन जाके मिलवा ल्यावैगा तन्नै। कोई ना माँ, कह दियो, मिल आऊंगी। देख बेटा, नू ना सोचै कि मैं तेरी सासू हूँ, बेटी बना के ल्याई हूँ अपनी, अर माँ हूँ तेरी। कोई भी दिक्कत परेशानी हो, कोई काम समझ में ना हो, तो बेझिझक बताइए, डरण की जरूरत ना है। मैं और सासू माँ की ढाळ कोन्या जो गलै पड़ूंगी तेरे के, भाई हाँ, यो काम अपना आप तै कर ले, तन्नै आंदा कोन्या के। माँ, तू टेंशन ना ले, किमे बात होगी ना, सबसे पहला मैं तन्ने ही बताऊंगी। हाँ, या हुई ना बात। देख, आज भी मुस्कुराती रह्या कर, सुथरी लागै। इब थोड़ी देर पहला उदासी थी ना मुंह पे, तो मेरे भी बेरा ना के सौ ख्याल आवैं थे मन में, बेरा ना के बात पावैगी, के नहीं। ना माँ, टेंशन ना लो, कोई बात कोनी। ठीक है, मैं पीसणा कर लूँ। वो मैं कर दूंगी, तू किमे और काम कर ले। फिर रोटी बना दूँ? ठीक सै, बना ले। ठीक है। हाँ, किन्ने नै मुंह कर लिया इब? इतने, एक बार बाजार में जाके आऊँ था, मनदीप गेली। के काम हो गया? कि मैं ड्रेस लेके आऊँगा। ले, ये तो ब्याह में सिमाई थी इतनी ड्रेस, के करेगा भला? माँ, वे दो तीन ड्रेस सिमवाई थी, अर ब्याह वाली ड्रेस थी, वे रूटीन में पहरण वाली थोड़ी है, जो घरां पहरण वाली लेके आऊँगा मैं तो। ठीक सै, ले आइए। वो मैं नू कहूँ थी। के कहती? बहू ने ले जा अर घर मिलवा ल्या उसने। बहू ने ले जा? कड़े ले जा? अर तन्ने बेरा आच्छी ढाल अक मेरे धोरै इतना टाइम कोनी। बेटा, इस बात का तो मन्ने दाऊं बेरा था, तेरे धोरै यो ही जवाब पावैगा। मेरी बात सुन ले, इब कुंवारा ना रह रहा, ब्याह थ्या दिया, बहू आ रही है और उसने मिलवाण तो लेके जाणी पड़ेगी। ठीक सै तो, अगर उसने अपने घरां फेट के आणा है तो अपने भाई धोरै फोन कर देगी, उसका भाई आ जाएगा, ले जाएगा और फिटवा के अपने घर के तरह उल्टी छोड़ जाएगा। मन्ने इस काम की नहीं कह, देख तू चला जा, मैं कोन जाऊँ, मेरे धोरै इतना टाइम कोनी। दिमाग ना खराब करे, इब ना मजबूर करे कि मैं तेरे पे हाथ उठाऊं, ब्याह थ्या दिया है। बेशक हाथ ठाण की बात या है, दो मार ले, लेकिन मन्ने दोबारा नू नहीं कह देगी। क्यां तै ना कहूँ, ब्याही आ रही सै तेरै, तू नहीं लेके जाओगे तो के पड़ोसी लेके जाएंगे? मेरी बात सुणे, यो ब्याह मेरी मर्जी तै ना होया, तमने दाब दी तो यो मन्ने करया सै, ठीक सै। अर इब सारे काम मेरे ना थोपो तम। और किसने थोपूं? तो तन्ने लेके जाणी पड़ेगी, नया नया ब्याह हो रहा है, दोनों जने जाओगे, सुथरे लागोगे, अगले के सोचेंगे? मन्ने सुथरा भुंडा तै कोई मतलब कोनी, ना मैं इनके घर ना जाके राजी, ठीक सै? कान खोल के मेरी बात सुन ले, तू राजी हो ना हो, इसका मन्ने कोई मतलब कोन्या। मन्ने कह दी ना, वा फिटवा के ल्याणी है तो ल्याणी है, इसमें चाहे तू किम्मे भी कर। मुंह कानी के देखण लाग रहा मेरे, सही बात कहूँ, ले जा उसने। तन्ने अपनी कह ली ना माँ, तो मेरी भी सुन ले। मेरा भी आखिरी फैसला, मैं ना जाऊं तो ना जाऊं। अगर तन्ने इतनी चिंता है तो तू ले जा, फिटवा ल्या। अरे, के बोलण लाग रहा सै तू? तन्ने बेरा भी है, वा नई नई आ रही है, के सोचेगी? मैं नू कहूँ, मैं बालक कोन रह रहा, ठीक सै, समझदार हो रहा हूँ, सारी बात बेरा सै, जो मन्ने कहनी थी ना कह दी, और साफ साफ नाट जा, कोन जाण दूं बाजार में तन्ने। ले संतोष, तन्ने ब्याह करवा तो दिया, हाँ, जिस हिसाब तै यो हरकतां करण लाग रहा है, उल्टे जवाब दिया है, मन्ने नू लागे है गलत फैसला था तेरा यो। इब करूँ भी तो करूँ के, समझाणा पड़ेगा के यो। सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार, सातों जन्म में तेरे। लग गया तन्ने टेम? अरे यार, लग गया, गुस्सा ना हो ना, चाल उड़ै बैठे बस, पहले आराम तै आ जा। साथ रहूंगा यार। इब बता, के चाहवै तू? के चाहवै बता? उस दिन तू हाँ भर के, उस दिन के बाद कोई कॉल जवाब नहीं, कुछ भी नहीं। तन्ने कोई फर्क नहीं पड़ता के मेरे ते? अरे यार, सुन तो ले। चुप, कुछ नहीं बोलेगा, सिर्फ मैं बोलूंगी, तू सुनेगा। यार, तेरी सुनूंगा मैं, रह जाऊंगा चुप, पर कम तै कम पहला नू तो पूछ, मैं क्यों कोनी आया? मन्ने बेरा है, इब ये तेरे बहाने शुरू होंगे। इन बहाने तै मैं मानण आली कोनी हूँ, ठीक है? तन्ने जवाब चाहिए ना? हाँ। तेरी सारी बात का जवाब दूंगा मैं। एक तो घरां तन्ने नू बेरा है, मेरी सिस्टर की शादी थी, इस कारण मैं कोनी आण पाया। सिस्टर की शादी थी? हाँ। सिस्टर की शादी थी और मैं बुलाई भी नहीं तन्ने। अरे यार, इतना बड़ा प्रोग्राम कोनी करया, छोटा प्रोग्राम करया था। बस के होया, 20-25 आदमी थे बस, किमे रिश्तेदार आदमी थे। मैं तेरी अपनी कोनी के? उन 20-25 में अपने तो होंगे। अरे थे अपने, बाहर का कोई भी बंदा कोन बुला रखा था यार। ना इसी बात हो सके कि मैं तन्ने नहीं बुलाऊं, तू तो मेरी खास है, फ्रेंड है। तन्ने अपने बुला रखे थे या तेरा ही ब्याह था? किसी बात करण लाग रही है यार, जब मन्ने हाँ तेरे ती कही है तो ब्याह भी तेरे ते करूंगा, कोई दूसरी छोरी तै थोड़ी ना करूंगा। देख नरेंद्र, अगर ऐसा किमे है ना, तो मेरे ते झूठ मत बोलिए, मन्ने धोखे में मत राखिए, मन्ने सच बता दिए बस। यार, एक बात बता, तेरे ते मन्ने क्यों तो छुपाणी है अर क्यों तेरे ती झूठ बोलनी है? जो भी बात है, तेरे आगे बताण लाग रहा हूँ, अर बल्कि मैं तो हर एक बात तेरे ते शेयर करूँ ही बे। देख, अगर तेरे घर के ना मान रहे हो और तेरा भी दिल ना मान रहा हो ना, और किते ब्याह करना ही है तन्ने, तो मेरे ते बस एक बार बता दिए, ठीक है? तेरी खुशी तै बढ़ के मेरी खुशी थोड़ी है। यार, तू पागल वागल है के? एक बात बता, तेरी खुशी अर मेरी खुशी अलग अलग है के? अगर मन्ने इसा कुछ करना होता तो तेरे ती हाँ का जवाब ना देंदा मैं। यार नरेंद्र देख, मन्ने तेरी बात तै लगदा कोनी यार, तू सच बोले, इसा लगे तू झूठ बोले। यार एक बात बता, तन्ने विश्वास कोनी के मेरे पे? तेरे ते झूठ बोलूंगा के मैं? हाँ? झूठ वाली बात कोनी नरेंद्र। तो फिर? जिस हिसाब तै मन्ने तेरा बिहेवियर लागे ना, पहला आपां कितनी कितनी देर बात करा करते, अर इब तू कते भी ना बोलता। थोड़ा थोड़ा बोले, मन्ने घणा चेंज लागे यार तेरे में। यार, ऐसा कुछ भी कोनी, ये वा तेरी सोच है, तू मेरे बारे में के सोचे अर के नहीं सोचे है, लेकिन जिस ढाल मैं तेरे पे लॉयल था, मैं आज भी लॉयल हूँ तेरे खातर। नरेंद्र, झूठ की बात कोनी, लेकिन 2 साल हो गए मन्ने जानती ने, तेरे बिहेवियर का तो मन्ने बेरा लग गया ही है। कोई बात कोनी यार, हो जाया करे। किसका फोन आवे है बार बार में? किसे का कोनी। तू बार बार में देखे है फोन, किसका है? अरे व्हाट्सएप पर नोटिफिकेशन आवे, ये ग्रुप में मैसेज आ जाए है ना, उनकी आवे सै, ठीक सै। अरे चल, चल ना। चल। आ जाएगा। भाभी, तेरा जी तो लाग रहा है उरे? हाँ बेबे, जी तो लाग गया। तू बता तेरी, तेरा जी लाग गया, को लाग गया? ना भाभी, जी तो दाऊ लाग रहा है मेरा। और तेरे सासू ससुर ठीक है के? हाँ, जमा ठीक है। फैमिली एक नंबर की मिल गई भाभी मन्ने नू तो। घर की भी याद कोनी आण देंदे। और मेरे ननदोई किसा लग गया? वो भी अच्छा है। अच्छा, सही हो, अच्छा लगना चाहिए सबसे। हट भाभी, किसी बात करे है? के बात, एक भाभी हो के या बात भी नहीं कह सकती मैं? कह सके है, पर शर्म आवे मन्ने। सही है, चलो किसी ने तो अच्छा मिला। क्यों भाभी, या बात कुकर बोली? बस नुए बोल दी। नू कुकर बोल दी भाभी, मन्ने ना कही या बात भी, मेरा कोनी परिवार अच्छा मिला। कोई दिक्कत है क्या तो भाभी, नू कुकर बोले सै? पूजा, पहले तो तू आराम ते बैठ जा, और जो बात है नी, साफ साफ बता दे। सुन मेरी बात, अगर बताऊं ना तो किमे कोनी, अगर सोचूं ना तो बहुत बड़ी बात है। भाभी, किमे बात भी हुई होगी तो मन्ने बता सके, तू ना सोचे मेरी ननद है, अपनी भाण मान के बता दे। पूजा, सब ठीक है, बस तेरा भाई है ना, यो ब्याह ते राजी कोनी। भाभी, बेरा तो इस बात का मन्ने भी है, पर इतना बुरा ना है मेरा भाई, गुस्सा में है फिलहाल वो। वे तो कोनी बोल पाए माँ ते, थाम बात कर ल्यो जब थाने सारी बातां का बेरा ए था। भाभी, कही थी माँ ते, इब कोनी मानी। माँ ने भी न्यू सोची भी एक खर्चे में काम चल जाएगा। देख, पापा तो छोटे छोटे छोड़ के मर गया था। इब कितनी कहंदी मैं भी माँ ते, छोरी जो रहेगी। धोरै जांदी ए, न्यू कह दे तू मेरे ते दूर रह। भाभी, इसी बात नहीं है, छोह में है वो, बचपन ते इसा है वो, ठीक, पर दिल का माड़ा नहीं है। और बाकी मैं बात करूंगी भाई ते। बात कर लियो, ठीक है। बाकी मैं बहुत कोशिश करने लग रही हूँ कि वे मन्ने अपना ले। तू डरे ना किसी बात ते भी, मैं माँ ने भी कहूंगी, उसकी के छुट्टी हो रही जो सारी उसकी चाल लेंगी, इब तो उन्हें मानना ही पड़ेगा। माँ ते ना बताइए, माँ खामखा टेंशन ले होगी इस चीज़ की। भाभी, अच्छा तेरे गेला गलत होए जा, हम सहन करे जावां, टेंशन भी नहीं होया करे। तू कद तक बर्दाश्त करेगी नू? जब तक मेरे पे होगा ना, मैं बर्दाश्त करूंगी। नू गलत कोनी होने देवां हम, ठीक है नी? मैं मतलब की भड़क ले रही हूँ। कोई ना, चाय बना दूँ थारे खातर। के भाभी, चाय पीने ने भी जी कोनी करे, आपने तो टेंशन सी कर दी। थारे भाई ने रोटी दे आऊँ, मैं दे के आऊँगी ना, फिर मेरे गेले लड़ाई करेंगे। देख मेरी बात सुन भाभी, वो जिसा है ठीक सै, तू आगे तो उसते आराम ते प्यार ते बोले जा, मान जाएगा वो। मैं तो राजी ही बोलूँ हूँ, आगे भी राजी ही बोलूँगी, बस। जब मन्ने समझ जा तो। तू उल्टा जवाब ना दिए, मान्या मुन्ने है वो। ठीक है। ठीक है भाभी। ठीक है, मैं रोटी दे आऊँ उन्हें। ठीक। ठीक। हे भगवान, ये छोरा के करके मानेगा? अरे मन्ने माँ ते इतनी कही थी पहला, ये मान जाएगी माँ भी। ले, यो रिश्तेदार कोई आया के देख ले, सुत्ता ही पाओ है। जीजा, जीजा। हाँ। के बात सै, दुनिया सोवै रात नै अर तू सोवै दिन में? मेरी आसंग कोनी रहंदी। आसंग तो दिखण लाग रहा है, अस्पताल बना राख्या, मन्ने के बेरा कोनी। तै किस तरह आया आज? इस तरह आण नै के बात होगी, मिलण आया सूं, मेरे जीजे तै। मिल लिया, नू मिल्या करे। और कुकर मिलूं? तन्ने खराब माटी कर दी म्हारी। अरे मन्ने के कर दिया, मैं तो राजी खुशी की बूझण आया सूं, हरी बीमारी की बूझण आया सूं, तू चढ़ जा सिर पे, मन्ने बिगाड़ के दिया तेरा? मैं साच्ची सर के ऊपर चढ़ रहा सूं, पूरा गांव में म्हारी थू थू हो रही है। अरे मैं गया क्यों था ब्याह में, हैं? इज्जत खातर गया होऊंगा, तन्ने मेरी इज्जत माटी में कर दी। अरे मन्ने के कर दिया, बता तो दे। हाँ, सूधी छिपकली घणे माच्छर खावे, तन्ने वा नेग कर दी, तन्ने मेरे हाथ में तै बैग नहीं खोस्या। के बात होगी, नेग टेक करूं था मैं तो, मान तान करण लाग रहा था तेरे पे, मन्ने खोस्या कड़ै था, मन्ने तो तेरे पे मांग्या था, मैं के बेरा कड़ै भूलगा, इसा आसंग तो सै कोनी इसकी। तो तन्ने क्यां खातर मांग्या, मेरी बेइज्जती क्यां खातर करी? पूरा गांव देखण लाग रहा था कि भाई रिश्तेदार की तो चौधर सै और भाई की चौधर कोनी। मेरी बात सुन रिश्तेदार, सुथरा ब्याह हो गया, भाणजी ब्याही गई, भाणजा ब्याह गया, रोला क्यां का सै? तेरा तो भाई कसूता काम सै, कदे आके देख ले ये उलाहने। ना तो ब्याह में बड़ूं तो उलाहने थम उस पर द्यो, हैं? अर इब नू उस पर आ गया तू। मैं तो किसे बळे भी कोनी आया, थारा रिश्तेदार सूं, ठीक है, थारा गुस्सा सर माथे, और बता। हो रहा है सर माथे गुस्सा। इब के करता माणस नै मार के ना गलती मांगा, के नू बता तू, वा के गलती हुई? तो रिश्तेदार, मन्नै तो सारे नेक टेक तेरे तै बूझे थे, भाई किसकी मान करणी सै, किसकी नहीं करणी सै। यो देख ले भाई थारा बटेऊ, अर या देख ले थारी बहू, थारे तै दिखाई कोनी मन्नै पहलम। अच्छा, तो फेरा ऊपर मैं नू कह द्यूं, भाई मेरा पसंद कोनी, मैं क्यों नाटूं? नू बता। तू कहणा के चाहवै सै, मन्नै बता दे बस। मैं तो कहणा नू चाहूँ हूँ, तन्नै मेरे ढूंढ कै आग लगा दी, मेरी बेइज्जती कर दी, बेइज्जती। इसा जी करे है ढकणा में पाणी टेक के ना और नाक दबा के मर जाऊं। अरे रिश्तेदार, अरे इसी तो नौबत कोनी आई सै। और इस तै बेहतर क्या होगी? इतनी मेरी इज्जत चली गई, इतने रिश्तेदार इकट्ठे हो रहे थे। नू नहीं बोल्या करै हैं, इज्जत चली गई, इज्जत चली गई, छोटी चीज कोनी होंदी इज्जत है। इज्जत कमाण खातर तन्नै बेरा कै कै साल लाग जाया करै, तो या वाए बात सै कि भीत कै दे मार दी, इस तरह समझे सै। भले इज्जत चली गई, कौन सा भाई मन्नै गुनाह कर दिया? मेरी आसंग भी कोनी थी, तो भी मैं ब्याह में गया हूँ। घर का गाम राम नू कहवैगा, अक भाई ब्याह में कोनी गया और ब्याह नहीं संभाल्या तन्नै, ठीक है, लेकिन तन्नै के करया? बस हाथ में तै बैग खोस लिया, चौधर तेरी, मैं तो बस खामखा ए सूं। रिश्तेदार, बात सुण ले, घणी कही गार होया करै सै। ब्याह हो गया, घर में बाळक आ गए, छोरी ब्याही गई, अपणा पराई होगी, अपणा आराम तै दवाई पाणी ले टेम पे, अर गुस्सा ना करै, नहीं के बेरा के कहाणी हो जाएगी। अच्छा, के कह है, मैं ब्याह में नहीं आऊँ रे, तो मैं दवाई ए कोनी ल्यूँ रे, मैं तो दवाई फिर भी ल्यूँ रे। तो रिश्तेदार, मैं तो भाई कितने भी आच्छी कह लूँ, सारे उल्टा मतलब लिकाड़ै सै। मैं नुए तो कहूँ सूं भाई, दवाई पाणी लेण जोगा हो जाएगा तो ठीक हो जाएगा। अर दवाई पाणी ली, जिब्बे ब्याह में रळ्या अर जिब्बे ठीक होया। जी तू के कह, तू ब्याह की? ब्याह में मैं ठीक बड़्या सूं, अर जब ब्याह में नहीं बड़ूं रे ना, तो मेरा आगे ढीला रोया था, अक चाचा मेरा रिश्ता तुड़वा दे। अगर जब मैं रिश्ता तुड़वा दियो ना, तो क्यां की चौधर तेरे हाथ में थी। ढीला रोया था? हाँ। क्यां भी? क्यां भी, ब्याह तुड़वाण खातर। बोले, चाचा मेरा ब्याह तुड़वा दे, मैं राजी सूं। इस करके ना फिर मैंने यो काम करया कोनी। मैं चलो कोई बात ना रे। देख, ठीक सै भाई, थारी के बात होई के नहीं, तन्नै म्हारा काम लिकड़वा दिया, ठीक सै, तेरा शुक्रिया, ठीक, लेकिन इतना छोह में ना आवै। भाई जीतू, ये जोड़े हाथ और तू चला जा, मेरा पहला बीपी हाई हो है, ठीक सै, घणा और ना कर तू। हद होगी रिश्तेदार, मैं तेरा साळा हूँ, दुश्मन कोनी। घर नै आ रह्या हूँ, कोई चाह पाणी नहीं और किमे नहीं, तू तो बजाण लाग रह्या है। मन्नै कोनी चाह, तन्नै कित तै होती। जा। ठीक सै। जा। तेरा तो नाश ए होण जोगा सै। चाह पाणी प्याओ इसनै, गंगा जल। यो होगा कॉफी हो, ये भी इसनै घर दिख गया, उड़ै बैग खोस लिया मेरा ब्याह में। सुनो, रोटी खा के चल जाओ बाहर। के बात है? किमे घणी फिकर नहीं है तन्नै मेरी? मन्नै तेरे तै सौ बार कह राखी है कि मैं बाहर आऊं जाऊं जित रोक के टोक के ना कर मन्नै। जब भी तू टोकै ना, मेरा बणदा बणदा काम भी बिगड़ै सै। अर तेरे एक बार कहेड़ी समझ में कोनी आवै। तो रोटियां की तो कही है मैंने। मन्नै कोनी भूख है, अर भूख होगी तो मैं अपने आप खा लूंगा, तन्नै कहण की जरूरत कोनी। मन्नै ना करवाणी सेवा तेरे हाथां तै, मैं अपणा ख्याल रखण खातर सूं खुद है। तो के बात रै, इतना तो क्यां तै बोलण लाग रहा है? रोटी की तो पूछी होगी तेरे ताईं। रोटी ही पूछी, मैं अपणा काम जाण लाग रहा हूँ, क्यां खातर चालदा आदमी टोकै? अरे टोक्या कोन्या, गेल तै रुक्का मारै ना जिब वो टोकणा होया करै है। इसनै रोटी की कही है और किमे ना कही तेरे ताईं। भाई, यो कौन सा तरीका फिर तेरा बात करण का यो? मेरी बात सुण बेबे, घणी स्याणी ना बणै, ठीक सै? अपणा वो घर संभाल, इब यो मैटर म्हारे घर का सै, ठीक सै? हम अपणे हिसाब तै सुलझा ल्यांगा। तो आप आराम से भी कह सको थे कि मैं खा लूंगा रोटी। आराम तै बोलण आळे काम करै है, काम तो आडे तू करै, अर फेर आराम तै ही मैं बोलूं। नरेंद्र, बहुत देर होगी मन्नै तेरी बकवास सुणदे ने। के सोचै है, या अकेली है, इसकी माँ इसकै गेली खड़ी है। अर के है तू, नू बता दे ना, के समझै अपणा आप नै? के बात भाई माँ? बात तन्नै या अच्छी लागण लागी, मैं भुंडा लागण लाग्या, मन्नै काढ दो इस घर तै, चला जांगा छोड़ के। घणी बकवास तो करै ना, चल्या जागा कि ना चल्या जागा। रासर की बात कहण लाग रही है, किमे गलत कह दी हो ना, अर जे किमे गलत बोल दी हो, तो मैं इसनै धमका द्यूं। तेरे आगै कहण लाग रह्या हूँ, इसनै समझा दिए माँ, किते बाहर भीतर आऊं जाऊं जित रोका टोका नहीं की, ठीक सै? अर रही बात रोटी खाणी है ना खाणी, वा मेरी मर्जी है, जी करेगा तो खाऊंगा, ना भूखा सोऊंगा। तन्नै उस चीज तै कोई फर्क नहीं पड़ना चाहिए। क्यां तै फर्क ना पड़ै? ब्याही आ री सै तेरै, आई ब्याही आ री ना, ब्याही थारै खातर आ री है, मैं कोनी मानूं ना मेरे ब्याही आ री के। तेरे मानण तै ना हो तो के हो जाएगा, नू बता दे मन्नै। तू तो मानना ही कोनी कदे। तेरी माँ की इज्जत कोई इज्जत कोनी है के? मेरी क्यों गाम में हाँ, दिखाण लग रहा है? बात सै, तेरी इज्जत रखण खातर तो मन्नै ब्याह करया था। हाँ, तो ब्याह करया तो ये रिश्ता निभाणा भी पड़ेगा। रिश्ता मेरे तै ना निभाया जा नै। डट जा तू। क्यों ना निभाया जा? दिन भर सर पै चढ़ता आवै जमा। एक बार इसकी सुण ले, के कहै? तो सही कहूँ, यो इतना अच्छी बात नहीं तेरी। मेरी बात सुण ले, 2 दिन खातर आड़ै आई है ना, 2 दिन आराम तै रह, राजी खुशी। भाई, घर और ना अगर रहणा ना, तो अपणे ससुराल जा। के बोलण लग रहा तू? इस छोरी तै नू बात करेगा? इस घर की बेटी है, जितना हक तेरा है उतना ही इसका है। तेरी हिम्मत कुकर होई ये बात बोलण की? सारयां नै भूंडा मैं लागूं सूं। तू काम इसे करे है। या उम्मीद कोनी थी भाई तेरे तै। माँ, रुक जाओ, मैं टाल कर दूंगी बोलण की आगे उन ती। क्यां तै टाल कर देगी बेटा? तन्नै पसंद कोनी तो मैं टाल कर दूंगी। उसका पसंद ना होण तै के मतलब सै उसका, हैं? जी मेरे तै मुंह फूक के नू कह सकै था, बस इतना ही हमने पूछी भी तू ब्याह कोन्या करना चाहता, रीजन बता दे, कारण ना बताया किमे। या बात तो ठीक है माँ, लेकिन आप ही के बता सकां हां, उनके मन की तो वे ही जाणै। कोई बात ना बेटा, उसने तेरे तै किमे भी अच्छी माड़ी कही है ना, उसकी तरफ तै मैं माफी मांगू हूँ। उस तै बोलण की टाल कर दिए तू। मैं भी देखूँ कै एक दिन यो बाहर टुकड़े खावैगा दिखाणी, कौन इसनै घर बिठा बिठा के रोटी खुआवैगा। यो छोरा तो घणा आपे तै बाहर हो लिया माँ। माँ, हाथ ना जोड़े, कोई बात कोनी, होंदी रह्या करै। और तू भी ना टेंशन ना ले, ठीक है? आजा, रोटी खा, रोटी खा। कर लियो अपणा अपणा काम। और के बोलूं मैं, मैं तो इसके नू बोला है ना यो, इसके बोलण का तरीका देख के मेरी तो सारी बोलती बंद हो रही सै। के सोचे था, के निकलण लाग रहा है। इसी परवरिश तो ना दी थी मन्नै इस ताईं। इसने तो सही में पराई कर दी माँ मैं। बावली बेटी, तेरी माँ सै ना, नू बता, तेरे खातर मन्नै आज उसका रेपटा धर दिया। क्यों? तू चिंता मैं हमेशा उसकी मेर लेंदी रही, आज वो मेरे तै भी इतनी सुणा गया। तू ना रोवे, तो मन्नै के कहूँ थी, उसका सुभाव ही इसा है। और इब तू ही रोण लागी, बावली सी। इसने तो कोनी बेरा, तू तो बचपन तै उसके सेती बड़ी होई है, तन्नै तो बेरा है, नू बोल जाए वो, पर दिल का माड़ा कोन्या ना वो। भाई सै तेरा, कोई ना, जाओ नणद भाभी भी रोटी खा लियो, कड़े नू सोचैगा वो रोटी ना खा के गया तो हम भी ना खावां। ना, मरे जागा भूखा। ठीक सै। अरे बेटा। काका, राम राम। राम राम है। नींद कित्ता है? कित्ते नहीं, पर बलबीर धोरै जाके आया था। अच्छा, वो तो ठीक ठाक है। हाँ, सारे ठीक ठाक है। के बात है, तेरा तो इसा ब्याह करया, तू भूल गया चाचा नै? ना ना, किसी बात करण लाग रहे हो, बस किमे घर के काम हो ज्या हैं, किमे वो मेरी पढ़ाई चल रही है, उड़े बिजी रही जाऊँ, इब इतना टाइम तो कोनी अक भाई आऊँ जाऊँ बैठ ज्या। अरे कम तै कम मेरा तो ख्याल रख ले, मैं बीमार चलण लाग रहा, तन्नै बेरा है। चाचा बेरा है, अर मन्नै तो अच्छी ढाल बेरा था, मैं आऊँ था, पर थोड़ा टाइम कोनी लागण पाया ना, बस घर के मैटर में उलझ रहा हूँ मैं। अच्छा, घर का के मैटर उलझ गया? चाचा, ये घर के मैटर तो नहीं होणे थे, अगर मन्नै तेरे ती बताएड़ा काम तू कर दे तो। अरे बेटा, मैंने कोशिश तो बहुत करी, लेकिन तेरा मामा ऐसा काम कर गया ना, वो लठ गड्ढा पट्या ही कोनी मेरे पे। आज तक जितने ही भूंडे काम कर दिए चाचा, तन्नै एक नहीं छोड़्या। अर मन्नै तेरे ती एक काम बताई थी, यो एक काम कोनी आया। मन्नै तो विश्वास उठ गया तेरे पै तै। विश्वास तो भाई उठेगा, तेरा मामा ने काम ऐसा कर रखा मेरे गेला, ब्याह में बैग नहीं खोस्या था हाथ में तै। वो चाचा, मेरे मामा की तरफ तै मैं माफी चाहूँ हूँ, कोई बात कोनी, उसने कर दिया, लेकिन एक काम तो इब भी कर सकै तू, जब करदा हो तो बता। कौन सा? ये बहुत बढ़िया था, मेरा पंडा छुटवा दे। बावला हो रहा है के? सपोट मारूंगा तेरे। क्यों? तो क्यों? तड़के गाम राम के कहवैगा, ब्याह के लिए आए हैं, बहू चली गई। बात सुन चाचा, एक तो तेरे बेटे की खुशी में तेरी खुशी होगी। इब तेरा बेटा इसी चीज में राजी है, अगर इस तै मेरा पंडा छुट जाए, तो यो काम कोनी करा सके तू? अरे एक बेइज्जती तो पहली हो रही मेरी, ब्याह में तेरे मामा ने वो बैग खोस्या था, वो एक तो वा बेइज्जती होगी, और इब का तो कत्ती नाश हो जाएगा घर का, गाम राम थूक के बोड़ेगा। कोई किमे कोनी थूकै चाचा, मैं तेरी गैल खड़्या हूँ, तू मेरी गैल खड़्या हो एक बार बस। समझ्या कर, देख, सोच विचार करके देख चाचा, नू मत ना करे। चलो कोई बात कोनी बेटा, जब तू ए नू चाहवै है तो इस काम में तेरा चाचा साथ देगा। चाचा, मन्नै नहीं बेरा किस ढाल करवाओगा, मन्नै इतनी नॉलेज नहीं है, मेरे तै घणा खाया खेल्या तू है। अरे बेटा, मेरे पे ऐसी ऐसी टेक्निक्स हैं, जब मैं तेरे तै बतांदा रहूँगा ना, तू वो ही करदा रहिए। जब एक ने दिन तन्नै नू नहीं कह दे, तंग आके वा आप नहीं चली जा, तो मन्नै बता दिए। कोई बात कोनी चाचा, आज तक इसी कोई बात होई है, तन्नै मेरे ती किमे कहा और मन्नै वो कहा मोड़्या हो, तू मेरा साथ दे दे, मैं तेरी जिंदगी भर साथ निभाऊंगा चाचा, देख ले। चलो कोई ना मेरा शेर, यो काम भी ले तू। ठीक सै तो। राम भी बेरा ना के करके मानेगा, ये गेहूं ना आज मंडी में गिरवा दूं। इन घर के कामां तै फुर्सत मिल गई हो तो ढूंढ नै संभाल ले। ढूंढ नै संभाल ले? के हो गया ढूंढ नै? संभल तो रहा है। तन्नै बेरा ही कोनी के हो गया। अरे तो किमे होया भी होगा, बताओगी? दे माँ, तू इबी भी नुए बोलै है, मैं कहूंगी तू मेरे नै खाण नै आवेगी। तो बात सै ना, वो बात बता दे। ये जलेबी की डाले से ना गोल गोल तो घुमावे ना। तेरे तै मैं नाटी थी ना भाई के ब्याह खातर, इतनी बार कही, वो खुद भी नाट्या, तू म्हारी एक नहीं मानी। फिर उसके नाटण तै के हुआ सै? ब्याह तो करणा ही था, आज नहीं तो काल। तो ब्याह कर दे, उस बिराणी जाई की तो जिंदगी खराब होगी। जिंदगी खराब होगी? किसी बावली बात करण लाग रही है। मन्ने उसतै पूछी थी, इसी तो कोई बात ना है। माँ कोनी बताई उसने तेरे तै, वो तेरा लाल कोनी बोलता उसतै सोलह माथा जमा भी। ठीक है, कितने दिन ब्याह नै हो गए, धोरै बैठ के बोलण का भी काम कोनी उसका। बोलता कोनी उसके गेली, मन्ने इस बात का ना बेरा। हाँ, उसतै नू तो कही थी मन्ने भी इसने फिटवा ल्या, उस खातर तो मना कर दिया था। मन्ने नू सोची, बस छो में सै, ब्याह आला छो उतारण लाग रहा है, जिब्बे नू बोला है, मन्ने के बेरा इतनी बड्डी बात हो रही सै। बात तो माँ बहुत बड़ी हो रही सै। वो तो उस छोरी के माँ बाप के अच्छे संस्कार सै जो रह रही है। तेरा लाल तो उसने नू कहा, मैं तो तेरे गेल कोई रिश्ता है कोनी। ब्याह करके भी या बात कहवै सै। देख बेटा, इस बात का इतने दिन तो मन्ने बेरा कोन्या था, पर जे बेरा लाग्या है तो किमे न किमे तो समाधान करूंगी। मन्ने भी बेरा सै, बिरानी जाई है वा, उसके भी किमे सपने हैं, बहुत घणे सपने देखे हैं छोरी अपने ससुराड़ ने लेके, अर वो सपने जे पूरे ना होवे तो छोरी पे के बीते है, मन्ने सारा बेरा है। या ए सेम तेरी बेटी गेल बन जांदी तो? सही कहण लाग रही है बेटा, सच्ची बताऊं ना, तो जिस हिसाब तै नरेंद्र ने मेरे तै काल जवाब दिया ना, मन्ने भी नू ही लग्या, जाणे यो ब्याह करवा के किते मन्ने किमे गलत तो ना कर दिया। माँ, इस तै अपन पहला पूछी भी तो कोनी भाई, अगले कुछ और मन में थी ना थी, ये अपन ठा के या बात कर दी, उस टाइम में तन्ने मेरी जमा नहीं मानी। बेटा, तन्ने के लागे, मन्ने इसतै किमे पूछ्या ना? मन्ने तो इसतै दाऊं पूछी थी भी कोई और पसंद है, किते और ब्याह करवाणा है तो वो बता दे। यो स्पष्ट नाट गया था के कोई कोन्या, जिबे मन्ने यो ब्याह करवाया है। मैं के बावली बूढ़ सूं जो नू ही ब्याह करवा दूंगी? वो काल ने जो उसके माँ बाप ने बेरा पाटेगा, के सोचेंगे, कितनी बेइज्जती उसमें अपनी। कोई बात ना, इतनी बात आगे बढ़ण ना दूं, समझा दूंगी मैं। अर किमे तू भी आ रही सै, करिए अपने भाई तै बात, के भाई देख, जो होणा था सो हो लिया, इब तो ब्याह के या घर ना आ ली, तो इसके प्रति भी उसकी किमे जिम्मेदारी है, वे तो निभाणी पड़ेगी। के बात करूं माँ, तन्ने बेरा जिसी बात करण में तो सै वो, ठीक है। कोई बात ना, पहला की बात और थी, ये ब्याही थी आई सै तू भी, अर वो भी, उसकी मन की पूछ लिए। मन्ने तो आंदे भाभी धोरै बैठी, आंदे जमा दिमाग खराब हो गया। ठीक, जब घर में वा देख फिर भी चुपचाप रह रही है। कोई बात ना, तू चिंता ना करे, हो जाएगा सब किमे ठीक। चाल, किमे चाह पाणी पी सै कि नहीं तन्ने? पी ली माँ चाह तो, आ जा। भीतर बैठ के बात करांगे।